राम राम जी सारया नै, स्वागत है आप सबका मेरे यूट्यूब चैनल में एक और नई वीडियो के साथ में। तो किसे हो भाई सारे जने? उम्मीद करूँ सारे जने बढ़िया होगे, मस्त होगे, स्वस्थ होगे। तो भाई थोड़ा सा मौसम चेंज हो रहा है, बढ़िया मौसम आ रहा है, ना थोड़ी सर्दी है और ना ही थोड़ी गर्मी है। तो भाई आज मैं फिर एक कहानी आपके लिए लेके आ गई हूँ जो कि सत्य घटना है। सत्य घटना के साथ मैं आज आपने मैं एक कहानी सुनाऊँ हूँ। तो भाई सारे जने ध्यान ते सुनियो और के आपने सीखण ने मिला, के आपने इसमें समझण ने मिला, तो वो सारी बात आप कमेंट में जाके बता सको हो। तो फिर मैं अब शुरू करूँ कहानी ने। तो भाई इसे तो देखो, बड़े बड़े बोल बोलना बहुत आसान काम है। एक बोलण में और एक करण में बहुत ज़्यादा फर्क है, दिन और रात का फर्क है बोलण में और करण में। न्यू तो भाई कह दिया करे, देखो आजकल बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, भाई बेटियां ने आगे ले जाओ, बेटियां की इज्जत करो, कदर करो। भाई न्यू तो बहुत सारे लोग आगे आके हाथ ठा दिए उन खातर, लेकिन जब उन्हें हकीकत में सपोर्ट की या कोई चीज़ की ज़रूरत हो तो कोई उनके कने नहीं आवे, ठीक है। और भाई देखो, ये बात भी हकीकत है कि भगवान बेटी देना तो ढेर सारा धन भी दे, ताकि आदमी बहुत सारे धन के साथ, इज्जत के साथ अपनी बेटी ने विदा कर सके। ये भी एक बहुत ज़रूरी है, मतलब ये भी एक हकीकत है कि भाई अगर भगवान बेटी दे है तो उड़े धन भी जरूर देना चाहिए। देखो, हर माँ बाप की एक इच्छा हुआ है कि भाई मैं अपनी बेटी ने ढेर सारो दहेज दे दूँ तो शायद मेरी बेटी की ससुराल में कदर हो जावे, चाहे ना हो, धन के पीछे किसी की कदर ना हो, यह बात भी ठीक है। पर हाँ, एक माँ बाप के मन में यूं ही हमेशा फील हुआ है कि मेरे पास भी कुछ देण खातर धन भी, प्रॉपर्टी, कुछ भी पैसा, जो भी चीज़ मैं अपनी बेटी खातर देना चाहूँ वो दूँ और मेरी बेटी की आगे कदर हो, कोई उन्हें किसी तरीके की परेशानी ना हो। यह भी एक माँ बाप की सोच है। लेकिन भाई देखो, बेटी होना एक पाप नहीं है। जब भगवान ने बना के उसने इस धरती पे तार दी है तो उसमें उसकी की कमी है? तो इसी पे भाई मैं एक कहानी सुनाऊँ हूँ आपने। इसने सुन के भाई मेरा भी बहुत दिल दुख्या, मन्ने भी बहुत अपना आप में, क्योंकि भाई मैं भी किसी की बेटी हूँ, मैं भी एक मतलब औरत जाति हूँ। तो भाई ये सच्ची घटना है कि भाई एक बार एक बहुत गरीब आदमी था भाई, बेचारा दिहाड़ी मजदूरी करा करता। तो भाई उसके तीन बेटियां हो गई। उसने भाई बेटा की बहुत चाहत थी। वो भाई दारू दूरू पिया करता, भाई इतना ही अपना कमा लेंदा दिन में और शाम ने अपना पी खा के सो लेंदा। भाई जिसे रूखी सूखी बालका ते मिल रही थी, कन्या ते जितनी भाई मिल रही थी, वो बेचारी अपना खा के टाइम पास करे जाओ थी। तो भाई न्यू करते करते उनका टाइम बीत गया। भाई उसके पहले एक हुई, फिर दो हुई, फिर तीसरी भी होगी, तीन बेटी होगी। और बाप ने भाई लड़का की बहुत चाहत थी। उसके मन में भाई ये था कि शायद तेरे एक बेटा हो जाओ तो तेरा बराबर का कंधा हो जाओ, तेरा सहारा, तेरा दूसरा हाथ हो जाओ भाई, तन्ने थोड़ी कम है ये काम करण की जरूरत पड़े, वो भी कमावे, तन्ने सहारा हो जावे। और वैसे भी भाई एक बाप ने, मतलब ऐ समाज में बाप ने के भी माँ ने भी, ऐ समाज में बेटा होना बहुत जरूरी माना जावे है, ताकि आगे आगे देखो दुनिया बदल रही है, ऐसे तो सब बराबर माने हैं, लेकिन भाई बहुत से लोग आज भी माने हैं कि नाम तो बेटे से ही चाले है, बेटा होना बहुत जरूरी है। बेटियां भी किसी से कम नहीं है, अगर आप उन पे बेचारियां पे ध्यान दोगे, इस लायक उनने करोगे कि भाई आपका सहारा बने, तभी तो वहाँ तक पहुँचेंगे। भाई एक बेटा ने भी तो आप पढ़ा लिखा के इतने लेवल तक लेके जाओ, वो उगते ही जामते ही तो भाई ये है नहीं कि आपने कमा के घाल देगा। उसने भी आप एक लेवल तक पहुँचाने में जितना टाइम लड़का पे लगाओ, उतना ही अगर आप लड़कियां पे लगाओ तो वे भी आपका सहारा और आपकी मतलब सपोर्ट बन सके हैं। तो ये भी आपका गलत वहम है कि लड़के ही कुछ कर सके। लड़कियां आजकल बहुत आगे हैं और आज सपोर्ट भी मिल रही है भी लड़कियां ना आज के टाइम में। लेकिन कुछ एक अपवाद ऐसे हैं जो मतलब जिनकी वजह ते लड़की बहुत डरे हैं, समाज में फूक फूक के कदम धरे हैं बेचारी। तो वही उसके भाई तीन बेटियां हो गई, चौथी बार फिर से उसकी पत्नी प्रेग्नेंट हो गई। तो भाई वो एक मतलब गांव से बाहर एक छोटा सा टूटा फूटा जिसे भी अपना मकान था उसमें रहा करता और भी दिहाड़ी मजदूरी करा करता, खा पी के पड़ जाया करता। तो चौथी बार भी उसकी पत्नी प्रेग्नेंट हुई तो उसने पहले ही कह दी थी कि भाई इस बार अगर बेटा ना हुआ ना तो मैं तन्ने घर ते काढ दूंगा। तो वो बेचारी भाई रोती रही, टाइम काटती रही, भूखी पिसाई पड़ी रही। भाई एक टाइम उसे आवे है कि उसके डिलीवरी हो जावे है, डिलीवरी हो जावे है तो भाई उनके वो कह रहे हैं जुड़वा दो लड़की, तो भाई उसके दो होगी एक साथ जुड़वा, तो पांच होगी। और भाई उसे के बगल में एक घर था जिसमें भाई दो हस्बैंड वाइफ रहा करते, वे थे दोनों गवर्नमेंट टीचर। तो उनका भाई पास में उनने भी अपना जमीन खरीद के घर बना रखा था उन्हीं के पास में। तो भाई वे छोरी उनके जाया करती, थोड़ा मोड़ो किम काम कराया करती, उसके धोरे टाइम पास कर लिया करती और भाई किम खाण पीण ने वे दे देती वो। तो भाई उनकी ये था कि भाई उनके बाळक नहीं थे, बहुत टाइम हो गया था भाई उनके बाळक ना हो थे। तो वही है कि भाई जड़े जे चीज की कदर है ना, उड़े वो चीज कभी ना मिले। बेकदर की जगह ठोकरां में रुळबा ताई वो मिल जाओगी, लेकिन जड़े जे चीज की कदर हो ना, उड़े वो चीज कभी ना मिले। तो भाई उनके बाळक नहीं थे, वो तरस्या करते कि शायद एक आध लड़की हो जावे, बेटा ना तो बेटी मिल जावे, कम से कम नाम तो हो कि हाँ भाई इसके भी बच्चे हैं। मैंने भी भाई मन करा है कि एक माँ बन के मैं अपना बाळकां ते प्यार करूँ। तो भाई नू ही वे लड़की उसके घर जाया करती, उनको टाइम पास हो रहो थो। और भाई ऊपर से दो और होगी, तो भाई उस औरत का तो कोई मतलब ये समझो कि उसका तो धरती आसमान एक हो गया उस टाइम पर। करे तो के करे, जावे तो कित जावे, भगवान भी भाई इसा का आदमी का साथ नहीं देवे। पता नहीं ये भी उस टाइम की तो आंख बंद करके सो जावे है कि उरे या चीज की कदर कोन्या तो मैं इन्हें क्यों देऊँ हूँ, क्यों मैं इसने भी, इन कन्या ने भी क्यों मैं ठोकरां में गेरूँ हूँ, इसने भी शायद ये चीज की कोनी भी वो है कि जित कदर हो उतनी चीज देनी चाहिए, ताकि वो उस चीज की वैल्यू समझे आदमी। तो भाई वो कुछ दिन हो गया, तो भाई कुछ दिन के बाद में वो हॉस्पिटल से आ गई भाई, घर रही। तो भाई उसने जापा में इसा कदे खाण ने मिले, कदे ना मिले, भूखी तिसाई, कुछ टेंशन कर करके भाई वो बीमार होगी। किमे भाई वो जो टीचर थी वो किमे थोड़ा बहुत बचा कुचा भाई रोटी पानी उनते दे जाया करती, तो वो खा लिया करती। तो भाई उसका धीरे धीरे नू चलता रहा भाई, हो गया 3-4 महीना, 3-4 महीना हो गया। तो भाई वो ज़्यादा बीमार हो ली और एक दिन भाई वो यू दुनिया छोड़ के चली गई, खत्म होगी भाई। किमे तो भूखी तिसाई, किमे वो टेंशन, किमे वो भाई पी खा के उसने गाली गलौच करे, मारा पीटी करे। तो भाई वो कति दिमाग उसका भाई डैमेज हो गया और वो भाई चल बसी। तो भाई वो भाई दो बड़ी लड़की थी, वे थोड़ी समझदार थी, तीसरी थी वो थोड़ी छोटी थी, वे दो तो जमाई 6-6 महीना की थी तब वो खत्म हो ली। खत्म हो ली तो भाई वो अब टेंशन में पड़ गया भाई, उन छोरियां ने संभाले कि भाई वो कमाण जावे, वो के करे के ना करे, भाई वो तो कति पागल हो गया पी पी के। उसने उन छोरियां ते कोई मतलब ही कोन्या, बस कमा ले पी ले, कमा ले पी ले। वो न्यू ही ना देखे कि भाई वे भूखी हैं, तिसाई हैं, उनने क्या चीज की जरूरत है, उनने के चाहिए के ना चाहिए, भाई बिल्कुल ही उसने कोई समझ कोन्या ऐ चीज की। भाई दारू ने, नशा ने उसकी मति इतनी भंग कर दी, बस उसने अपने अलावा कुछ ना दिखे। और भाई वे पांच जीव हैं, वे तड़फे जाओ। भाई वे बड़ी थी, समझदार थी, तो वे उनने भाई किमी पानी पात खुआ प्या के किमी टाइम काढ़ा करती। तो भाई एक दिन उस पे तो जमा बीत ली। तो भाई वो घर छोड़ के जाण लग गया कि भाई मैं तो ये घर छोड़ के जाऊंगा, मैं इस घर में ना रहूँ। उसने मन में सोची, मन में सोची। तो भाई वे तीन लड़की थी जो बड़ी थी, उनने तो ले ली वो साथ, और जो भाई दो थी वे 6-6 महीना की, उनका भाई चौक के मायने कड़ा खोद के और भाई वे इतनी इतनी कढ़ा के मां दाब दी, और बाहर ते इतनी इतनी वे बाहर छोड़ दी, और दोनों ने गाड़ के और बाहर ते ताला बंद करके और वो चला गया। चला गया तो भाई उन तीनां ने वो साथ ले गया, क्योंकि भाई वे तो बड़ी थी, खुद मांगण खाण जोगी थी भाई, उनने तो किते मांगण खाण भी भेज दे, उनकी तो भाई अभी गोड़ थी, उनने तो नुहाणा खुआणा सब किम चाहिए था। तो भाई रात ने वो निकला, दिन निकल गया, तो भाई वे छोरी तो भूखी पिसाई रोण लाग रही खूब जोर ते। भाई बहुत देर होगी रोता रोता, बहुत देर होगी। उसके बाद में भाई उसने टीचर ने सुनी उनने दोनों ने कि भाई आज तो वे बड़ी छोरी भी ना दिखती, और वा तो जण कदे दिखे ही ना, वो तो उठते ही गायब हो ले है। आज तो वे छोरी भी ना दिखती बडली भी, और भाई छोरी तो रोण लाग रही है बहुत जोर की। एक बार चाल के देखा भाई किमी तकलीफ है, भाई के तकलीफ में है, क्या परेशानी में है। तो भाई वे जाके देखी तो वे दोनों छोरी उसने ताला तोड़ा तोड़ के वे भीतर गए, तो देखे तो भाई कोई ना कोई वो हो लिया था पार। और वे दोनों छोरी जो इतनी इतनी उसने गाड़ राखी थी। तो वे गाँव, पहले तो उनने सरपंच धोरे फोन करया, गाँव गूँ इकट्ठा करया, तो गाँव वाला ने भाई मिलके वो छोरी काढ़ ली। काढ़ ली तो बोले भाई इन्हें अनाथ आश्रम में भेज दो, और तो के करा जावे इनका। तो ये वो टीचर बोल्या कि भाई आप अगर बुरा ना मानो तो ये लड़की आप मन्ने दे दो। तो भाई गाँव वाला ने इकट्ठा होके भाई सरपंच उरपंच ने भी कह के वो छोरी उते दे दी। दे दी तो भाई वे अपनी ने सुथरी तरह पाले पनासे दावा, भाई बड़ी बड़ी होगी दोनों छोरी, खूब बढ़िया सुथरी तरिया और अच्छी पढ़ावे लिखावे, सुथरी तरिया राखे। तो भाई कुछ दिन बाद गाँव वाला ने बेरा लाग गया कि भाई उसने तो अपना घर बार सब किम बेच दिया, बेच दिया। और फिर भाई गाँव वाला ने बेरा लाग गया कि भाई वो कित है, कित ना। भाई कई साल बाद उसका बेरा लाग गया, 5-7 साल बाद उसका बेरा लाग गया कि भाई फलाने फलाने गाँव में वो रह है। फिर भाई गाँव वाले उसके धोरे गए कि भाई ये दो तो म्हाने राख ली, तीना का बेरो ना उसने के करया के ना करया उनका। फिर भाई उसने गाँव में लेके आए, गाँव वाले पकड़ के पूछी, बोले यो घर घुर तो भाई मैंने बेच दिया और वे तीन छोरी भी मैंने बेच दी। बोले अरे नालायक है, तन्ने इसा खोटा क्यों करया? वे तीन छोड़ के गए, ये दो भी, दो छोड़ के गए, तीन भी छोड़ जावे, और गांव बस्ती इकट्ठा हो, मिला के इकट्ठा करके भी उनका पराई कर दे, किसी का घर बसावे कन्या जाके। फिर बोले, इन दो ने भाई तू क्यों गाड़ के गया, किसी ने दे ही जाता। बोले, भाई मैं गाड़ के तो नू गया कि ये गुड़लियाँ चालू थी और मैं इन्हें ऊँ ही बंद कर जाता ना तो किते इनके चोट लाग जाती, टूट फूट लेती, हाथ पाँव तुड़ा लेती, और इस करके मैं इसने गाड़ गया कि भाई इतने इतने छोड़ दूंगा तो ऊपर तै तो रोवें चिंघाड़ेंगी, तो कोई ना कोई अड़ोसी पड़ोसी तो जरूर देखेगा। तो भाई इसलिए इन तै कमा के नहीं खुआया गया, इसलिए भाई मैं इनने उरे छोड़ गया और तीन थी उनने भी मैं गैल ले गया और उनने मैं बेच दी। तो भाई गांव वाला ने उते खूब नानत दी कि तू बाप के नाम पे एक कलंक है रे, तेरे ते ना पाली जावे थी, तेरे ते ना उनके कमा के खुआई जावे थी, तो कम ते कम म्हारे ते तो बता दे। इतना बड़ा गांव है भाई, कन्यादान ते तो कोई मना नहीं करता। कोई इसा महा नीच आदमी होगा जो कन्यादान ताई मना करेगा नहीं, कन्यादान इकट्ठा करके बोले उनने तो कम ते कम पराई तो कर देवां। तो भाई आजकल के देखो कलयुग में इसे इसे भी माँ बाप हैं जो अपने स्वार्थ के लिए अपनी औलादा ने ही हथियार बना लिए हैं, लेकिन भाई ये गलत है। और उसके साथ भी भाई देखो मजबूरी थी कि एक बेरोजगार आदमी, ऊपर तो उसके पाँच पाँच होगी, तो भगवान भी भाई इसके घर भी कोई न्याव नहीं है। इसने भाई बेटी जड़े देनी चाहिए जड़े बेटी की इज्जत हो। ऐसे तो भाई बेटी बचाओ बेटी पढ़ाओ ऐसे तो सरकार चला रही है, लेकिन जब अगला की इतनी औकात ही नहीं है कि वो कर सके और उसके चार चार पाँच पाँच आ रही हैं, तो वो भी फिर मजबूर हो जावे है। तो इसलिए भाई थोड़ा देखो, लड़की है तो उसने कदर करनी चाहिए उस चीज़ की। हाँ, उसने के बेरा वो पढ़ाता लिखाता कामयाब कराता तो वे भी उसका नाम जरूर रोशन करती। तो इसलिए भाई बेटियां ने भी देखो इतनी इज्जत दो जितनी आप बेटा ने दो हो। बेटियां के बराबर बेटी है, बेटा के बराबर बेटी है। जो बेटा ना कर सके वे आज के दिन बेटी करके दिखावे हैं, ठीक है। तो भाई किसी लगी मेरी कहानी आज आपने, और कमेंट करके ज़रूर बताइए, और वीडियो ने लाइक शेयर कर दियो, और चैनल पे नए जुड़ रहे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लियो, और भाई थोड़ा सा वीडियो ने सपोर्ट ज़रूर करा करो, ठीक है। तो मिलांगा कोई नेक्स्ट वीडियो के साथ में, जब तक के लिए बाय।